ಗಿರ್ಜಂ ನಾಟೆ ಇದು ಮಹಾಪೂಜತ ಕಾರ್ಯಕ್ರಮನೋರ್ ಇದು ಸಭಾತೋರ್ ಅಧ್ಯಕ್ಷರು नाटनोर पटेल साहब महाजान देवरी नाटनोर दादलीर बाईकोन मुझे का जरा मराठ पेंद परल मुटकटू जंगो लिंगोन करसा पेंदून शंभू देवान कालिकांकली भयन गाबू राकिन नाटना आवान जय सेवा नेडू नगडाल मावर व्यक्ति मंजे नमोड इतुजल राम राम इंजरवातटू मंजे नेडवीर पूना तर जय सेवा इनवलगिरे मनंत मर जय सेवा इनवले माव धर्मांदु बारितके वानेके माग हिने बोली की तेर जय सेवा बारी इनवले तके मरटू सेवा की वली रे मरा सेवा की वली रे माव धर्मांदु नेडवरड मरमिंग की तेगिरे मावर देवरी पीस सिल्वक ने फिर सेवा की तो पूरा मरमिंग रेंड मुंदिया मावा मरमिन कायदा मत्ते गिरा और फिर सेवा की तो अदे हिंदू धर्म दगाई दूसरा धर्म दगाई और कौन पीस को मनाता ब्राह्मण को अदे लासी नेड मराठ 36 कोटी पेन नगिरे मराठो आवस पुनः को सेवा की तड़ काबट्टी नेड ಅದು जय सेवा ಸದೆ ತಾನ್ ಮೊದಲು ದಂಡೋತ್ ಮುಜ್ರಾ ಇದ್ದ ದಂಡೋತ್ ಮುಜ್ರಾ ತರಿದನ ಸತೆ जय सेवा ಇಂದನ ಇದು ರಾಮಿನವಲು वेजिटल वाता राम बस के पुड़तो रीते के सतयुग नग पुड़तो अस्के वरु माकुनु राम राम इनवलु केरुस्तेर माव धर्मतुन मरड बोले माता इंके गिर तोड़कोर तंब धर्मतुन सुटकियो और वालेकुम सलाम इंजर इंते अदे तेलुगुर नमस्कारम इंते गति मरड वाने वाने बदलाते तिके धर्म बोले माता अदे धर्म केरुसन लासी ಇದು ದೀಕ್ಷಾ ಟೆಂಡವಲಾತ 2002 ತಗ ಅಗಟಂತ ನೇಡವೇರಿ ಮಾತಾರ್ಸ ಅಂತಚರು मोड़ प्रचार की सेमंतो अनि नारनाट कुंजकुनो नबड़ व्यक्तिरमंतो अदेन लासी नेड धर्म नगडन धर्म धर्म इत्तेर म्हणजे धर्म इत्ते बता नेड धर्म इत्ते के उंदे कानून नेड बोना कानून बोन सीता नेड ಇದು ಭಮಿತ್ ಪರ ಬಚಲೈ ಜಾತಿ ಮಂತ ತಾವು ಬೋನ ಧರ್ಮ ಒನ್ ಮಂತ ನೆಡ ಜಾತಿ ಇದು ಭಮಿತ್ ಪರ ಬಚಲೈ ಪಿಟನಾ ಜಾತಿ ಮಂತ ಮತ್ತೆ ಆ ಪಿಟನ್ಗಿರೆ ಬೋನ ಒನ್ ಧರ್ಮ ಮಂತ आने नेड मानव जन्म गगरे बोनवन जाति मनता बोनवन धर्म मनता अदे साटी जो समझी धर्म टलगरे डगुर धर्म मावा जो समझी जाति टलगरे डगुर जाति मावा अदे लासी धर्म के कानून असल मा गोड़ी धर्म कानून बताल असल मा गोड़ी धर्म तो मनवलीर बहान इनवले ಇದು ವಿಚಾರ ನೆಡು ಮಾತು ತೊಲ್ಲೆನೆ ತಮ್ಮ ನಗಡಲ್ ವ್ಯಕ್ತರು ಯಾದಿಗ मरंसी माताड़ मराठ अदेने आदित्य के मरंगवाल यादित्य के हेतु की वाल म्हणजे मराठ मरंसी कुनो गलत सरिन सोजर माताड़ काबट्टी यादिल गारसी मल्ल पांडु को लिंग गुरु मावर गोंडी धर्म गुरु आंदुर आने समझी जातिन गुरु मनाते नेड माग बानोय पांडु को पर लिंग गुरु मंतो आने दूसरो जातिन गिरे इंक लमाड़को सेवलाल मंतो सीकुन गुरु नानक मंतो इन हर एक जाति तुन बोनवन गुरु मनाते ते मरड मा गुरु ना वचनते मा गुरु मा कतल व्यक्ति मतरू अदे साटी अवे विचार विहार लासेडू जंगलिंग दीक्षा पेसिता नारनाट गुंजी ने दीक्षा वाडसी ने समदिरकुने विचार व्यक्तिर संजर मंतंते वचिरोय दीक्षा वाडसिगे चोकटातरू नगडाल वेरुतेर तಮ್ಮ ಗಡೆ ಮಾತಂ ಕಾಂಗಿರೆ अदे लास मराठू मा गोडी धर्मते विचार असा आचार विचारते मनवल मा जाति नेकी नेमने मनवल जाति नेड बस्ट आता नेकी ठावाय नेड मरड बगर आटू सत्ते गिरा बोने एडते काई सत माव सिद्धि बग्गिरे सारिंगिरे एडते कवेनो सुटकीवाल माव धर्म बोने बगन आटू संजू आते गिरे मराठू ಏರ್ ತುಂಬಿಸಿರಪ್ಪ ನೇಂಗ್ ಕಡ್ತೊಲ್ಲೆ ಇಂಕೆ ಬೇಕಿ ಕಾಲ್ಕಿರ್ನವರ್ನೆ ನೇಂಗಲ್ ಪರಿಸ್ಥಿತಿ ವಾಸರ್ ಮಂತ కాబట్టి నేడు ఈ దీక్ష టెండవలాత అదే సాటిತು పునర్నిర్మాణ म्हणजे बोले माता धर्मतून मराठू बोले माता धर्मतून मराठू चेतुक्याना मराठू इचोट गुरु जाति ने बारी पजारता इंजुकुनो बुल विचार किसी मेधवल डगुडगु राजली चंद्रपुर राजलवासी ने बचिरो मेधवरी वासी दीक्षा टेंडतिरू ने जंगो अने लिंगो
నేను మాకు బతలు కమ్మిమంత నేను మన ఫోటో పూజకి ఇవ్వాలి మాయమా నేను ప్రస్తుతం పృథ్వీను తాకు ಸೇವಲಿ ಪೇನ್ ಕೂಡ ಪೂಜೆ ಕಿಲ್ರ నేను జంగోలింగో ನಂಗನ್ ವ್ಯಕ್ತರು ಕೊಡದನಿ ನೆಲಂಜನಿ నేను ಪೃಥ್ವೀತು తాకు సంట ఆతా ಪೇನ್ మా మోటిದ್ గమంత నేను వడియతిಗೆ నాగస ವ್ಯಕ್ತ నేను వడియతిಗೆ ತಾನ ಪೂಜೆ ಕಿಲ್ರಿ ಮರ నేను పిర్రితిಗೆ పిర్ద ಪೂಜೆ ಕಿಲ್ರಿ ಮರ ಕಾಣ ನಾನು నేను ಬದ್ಧ ಜಾತಿದ್ಗ ಆತಲೂರು ಧರ್ಮಸಿಲ್ಲೆ ಆತಲ್ ಧರ್ಮ ಮಾವ నేను ಭಾರಿ ಪಜ್ಜೆ ಸತ್ತೇನು ವಲು నేను ಅವಸರಂ ಅಂತ నేను ಬಚ್ಚರೇ ಬೊಮ್ಮಿ ಮತ್ತೆ ಗಿರತ್ತರೆ ಬೊಮ್ಮಿ ಸಿಲ್ಲರು ಹೋಗಿ ರತ್ತರೆ ಅದೆಲ್ಲ ಆಸೆ నేను ಮಾವ ಕೋಯ कानून बताओ मत माव जाति तक ताकवाल कानून बताओ इन्होंने अदन इंते धर्म मावा गोडी धर्म म्हणजे गोडी कानून बताओ నేను బాయి కొన్నది కానూన్ మంత దాదలు కొన్నది కానూన్ మంత బతాయి కీతకే కేస్ కాంత గానే మరడ మా ధర్మത്തെ తాకవేకి నేను మాకు నష్ట అంత నేను బాహుర్ కితేకి మాకు బరకత్ మను నేను నౌకరి తుంతేకి బరకత్ మను నేను లీడర్ కితేకి బరకత్ మను నేను బత్తల్ కితేకి బరకత్ మను కాబట్టి నేను మా कोय कानून करी लाजने कोय धर्मते विचार के लाजने दीक्षा अटेंड बोला था अदेसाठी नेडू माक बता कटो माक पांडुकुमार नंगूर व्यक्तर तोलेगिरा अदे विचारते नेड ताकना नेड छत्तीसगढ़ आई नेड मध्य प्रदेश आई మొత్తం भूले माते इन वड़को संजी इन वेहवा संजीने और भूले मासी के उर्कुनु माव गोंडी भाषा गिरवायो नि गोंडी कायदते मरमी तुम्बलगिरू अंदर मरमते चाला प्रॉब्लम मनते खूब इब्बंदित गा मनते इವರು कोयं करिलन लासे गुल ट्राई किसे मनते आतल परिस्थिति वागलिक అవకాశం ಅಂತ ఇంక మహాగరే దాదాపు మరాఠో ఇంగ్లీష్ తెరమిడికిసింది పదం తెలుగు తెరమిడికిసి పదం ఇంకే దాదాపు 10% అదే మిడికిసి వడకేమంటారు వాగలిక్ కాలం తగా మొత్తం టోటల్ మరాఠతులు పోయితురుగా మరాఠీ వడకంతిరు ఆతల పరిస్థితి వాంత ఆతల వాతకే చాలా ప్రాబ్లం అంత మా ధర్మ మొత్తం బుడిమాలికి అవకాశం అంత నేను బచ్చర్ అసలికి మాకు ಏನ್ ಮಾಗ ಬತಲ್ ಟುಟಿಕೀತ ಬಚ್ಚರಾಸ್ಲಿಕ್ ನಾ ಗೋಷ್ಠಿ ಸೀತ ಬಚ್ಚರಾಸ್ಲಿಕ್ ನಾ ಕಾಯ್ದಾಂಕಿ ಸೀತ ಬಚ್ಚರಾಸ್ಲಿಕ್ ನಾ ಮಾಕ ಬಾಜ ಸೀತ నేను ಈಗ ಮರಮಿಂತುಗನೆತಕ್ಕೆ ವಿಗಟಲೆ ಹೊಡಕೆ ಮಾತಾಡ್ಕಿ ಅರೆ ಫಲನ ಅದು ಜಾಗದ್ಗ ಈಕೆ ಕಾಯ್ದೆ ತಾಕ್ಸರ್ ಮಂತ నేను ఇంకే నవరన్ ఇయర్ దోసే మంతే సెలబతి ఇంకే ಇದು ಮಾವ ಕುಮ್ಮಕುಮಲ್ಲಿ ಸೊತ್ತೆ సెలబతి 12 ಸೊತ್ತೆ ಏನ್ ವಲ್ಲು ವಿಗಟಲೆ ಕರಿಕಿ ಅಂತ సెలబತಿ ಇಂಕೆ ಲಗ್ನಿಂಗ್ ಆತ సెలబతి ఇంకే నవరన్ యాంతరే విಗಟಲೆ ಕರಿಕಿ ಅಂತ ಬಚ್ಚರಾಸ್ಲಿಕ್ ನಾ మామ కాయదా మంతా ఈత కాయదా పుట్టవేగదాను నేను మహారాష్ట్ర సొత్తెక్కే ఇప్పుడు దౌడే మాత నేను మధ్యప్రదేశ్ సొత్తెక్కిరే దౌడే మాత కాబట్టి చాలా खूब परेशान तक मनते నేను మాకు ఏన్ సీత మారో మైనల్ సీత ఇవ్వు ಅದೆಲ್ಲಾಸಿ ಮರಟು ಮಾವ ಗೋಂಡಿ ಕಾಯ್ದತ್ತೆ ಮಂಜಿಕುನು ಮರಡು ಗೋಂಡಿ ವಿಚಾರತೆ ತಾಕ್ಸಿಕುನು ಮರಡು ಪೇಂದು ತಲತೆಕನೆ ಮಾಕುನು ಏನ್ ಬರ್ಕಂತ ಮನಂತ ಬತ್ತಿ నేను బతికిరే కదిగిరే మరడ ధర్మతే సొత్తెకి మాత్రము ఏన్ బర్కత్ మనో నేడు मावा जाति काय क्रिश्चियन संजय मंतर काय हिंदू धर्म संजय मंतर बोर बेकन संजय मंतर भारतಕ್ಕೆ ಇದು ಧರ್ಮದಗ ಲೋಕರುಕುನು ಚೊಕಡದಿಸ್ತರಿಸಿದೆ ಈ ಧರ್ಮ ಮಾವ నేడు ಪಾಸ್ಪೋರ್ಟ್ ಪರಿಸ್ಥಿತಿ ವಾತ కాబట్టి నేను ಇತರಸ್ಲಿಕ್ನ ಧರ್ಮ ಸುಟ್ಕಿಸಿ दूसरा धर्मन का संजय मंतर నేను दूसरा धर्मन का ಸತ್ಯಕ್ರೆ ರಂಡೆ ದಿಯಾನ నేను दूसरा ನವರು ಕೀತೆಗೆ ಬದಲ ದಿಯಾನ ತಾಸಲಿಸಿ ಅಂತ ಟಚೋ ದಿಯಾನ ಸತ್ಯ ಬಡೈತೆ ತು ಅಂತ ಬಟಾಯಿತು ಬಜ್ಜಲ್ ತುಂಬಾ ಅಚ್ಚಡ ಪಡ್ತಾನೆ ಬತ್ತಿ ಜಲಂ ಯಗೋ ಅದೆಲ್ಲಾಸಿ నేను ಮರ మా గోడి ధర్మత విచారತೆ ತಾಕ್ತಾ ಇದು ದೀಕ್ಷಾ ಪೂನೆ ವಾತಿನ ತರಬತಿ ಪೂನಾಯೋ ಇದು ಪಡನಯಾದು ಭಾರತಿಗೆ ತೊಲೆ ಬೆಡಲ್ ನೇಮ್ ನೇಗಿತೆ ಮಂದಿರ್ ఇంకే నేమ్ నేకి దౌడే మాతే భారతికే ఇంకే పూన జనరేషన్ వాత కాబట్టి మరటు నేడు యూనిఫామ్ వాట వాళ్ళు కంపల్సరీ అవసరం అంత నేడు లమడపాన్ సేవల దీక్షత వాట అంతే నేడు అయ్యప్ప దీక్ష వాట అంతే అయ్యప్ప ಊರು ಸಾಯಿ ದೀಕ್ಷಾ ವಾಟ ಅಂತೆ ಹಿಂದೂ ಧರ್ಮದ ಹನುಮಾನ್ ದೀಕ್ಷಾ ವಾಟ ಅಂತೆ ಆನೆ ಮರಡಿಗಿರಿ ಮಾವ ಪೇನ್ಪುಲ್ ಪರಡೆ ಮರಡಿಗಿರಿ ಒಂದು ಕಲರ್ ಮಾಡಿಸಿ ಮರ ಟೆಡ್ತಕ್ಕೆ ಮಾ ಜಾತಿಗ ರೀತಿ ವಿಚಾರ ಓತಕ್ಕೆ ಗುಳ್ಕೊಟ್ಟು ಮನಂತಿದ್ರೆ ಈ ದೀಕ್ಷಾ ಕಂಡವಲ್ಲ ಆತ ಅದೆಲ್ಲಾಸಿ నేను మరటు ಸಮುದ್ರದೇನು ಮದತ್ ಕಿಯನ ಭಾರತಕ್ಕೆ ಬೈವರ ಟೈಮ್ ಆತ ಬಸ್ ಕಡಿಗಿರೆ ಬತಾ ಪಾಂಡಿಕುಪರ್ ಲಿಂಗ ಗುರು ಮಾಕೊಂಡ್ಗೆ ಎತ್ತರಿತಕ್ಕೆ నేడు ఎప్పుడే పాతకే మాకు బిట్టాడు ಅದೆಲ್ಲಾಸಿ ಮರಡ ಪೋಸ್ ಮಹಿನಾ ವೆಂತರೆ ಮರಡ చెప్పులు తెరవా కలుట్టకే మాకు బిట్టాడు అదే సాటి బస్ కడిగిరే మీకు దయకేసి వేంతను ಒಂದು ಧನ ಮನಿ ನಿಮ್ಮ ಮನವೇಕ ಸನಿ ಒಂದು ಬಹುರ್ ಮನಿ ಮನವೇಕ ಸನಿ ನೌಕರಿ ಮನಿ ಮನವೇಕ ಸನಿ ಬತ್ತಿ और कल्लूनर और काणीಲು ಪೇಡಿ ಸಿಕ್ಕಿಟಿಂಜನ್ನ ಈ ಸಂದರ್ಭ ನಾವು ವ್ಯಕ್ತಮಂತ ಭಾರತಿಗೆ ಸಂತೆ ಡಗುರು ಬಿಟ್ಟಾడు ಅಧ್ಯಾದು ಮಾಜಾತಿಗ కాబట్టి నువ్వు ఇంకే
ಕಲ್ಲುನೆ ಮಾಯನ ಸ್ಥಿತಿಗೆ ವೆಲೆಡಗುರು ಗೋಸ ಅಂತ ಬೆಡ್ಡಗುರು ಬಿಟಾಳ ಮಂತವತಿ మావురు వేహవసంజి మరాడు మరంతాడు నేడు సందులు ఉంటరించుకును మనవాళ్ళు సురుకిస్తాడు కాబట్టి మావ ధర్మాయో మావని ತುಡುಪುರ ಧರ್ಮಾಯೋ ದುಸರ ಜಾತಿಯ ಬತ್ತಿರೊಟ್ಟೆಗಿರೆ ಕೂರ್ಕೊಂಡು ಬತ್ತಿಯಾಯ ಬತ್ತಿ ಮಾకు ಮಾತ್ರ ಮತ್ತು ಸಾಪನವಂತ ಅವು ಸ್ಟೋರಿ ಜ್ಞಾನಕ್ಕೆ ಗೊಲ್ವಲೆ ಟೈಮ್ ಅಂತ ಮಾಕು ಕೊಡ್ದು ಮನೆಗೆ ತಿನ್ನುವಲ್ ಮಾವ ಇದು ಮಾವದಿ ನೇಮ್ ಅಂತ కాబట్టి ఇది వాళ్ళకి ಒಳಪಲ್ಲಿ వెలెటర్ మంతే